अस्सलाम वालेकुम डियर व्यूअर्स, असां चैनल ते खुश आमदीद। अॼु जी हिन वीडियो में असां ॻाल्हि कंदासीं शाह अब्दुल लतीफ़ यूनिवर्सिटी खैरपुर में एडमिशन हली रही आहे बैचलर डिग्री प्रोग्राम ऐं मास्टर्स डिग्री प्रोग्राम अकेडमिक ईयर 2023 में। त अचो त ॾिसूं था हिन में कहिड़ा कहिड़ा डिपार्टमेंट्स आहिनि ऐं तव्हां हिन में अप्लाई कीअं करे सघो था। मॉर्निंग प्रोग्राम जेके मेन कैंपस में आहिनि उहे बैचलर 4 ईयर प्रोग्राम आहे, फार्म डी आहे ऐं LLB 5 ईयर प्रोग्राम आहे। फैकल्टी में फैकल्टी ऑफ आर्ट्स एंड लैंग्वेज आहे जंहिंमें इंग्लिश लैंग्वेज एंड लिटरेचर आहे, सिंधी आहे, उर्दू आहे। फैकल्टी ऑफ एजुकेशन आहे जंहिंमें स्पेशल एजुकेशन आहे, टीचर एजुकेशन आहे, ECE आहे, B.Ed 1.5 ईयर आहे ऐं B.Ed 2.5 ईयर आहे। फैकल्टी ऑफ मैनेजमेंट साइंस में बिजनेस एडमिनिस्ट्रेशन आहे, अकाउंटिंग एंड फाइनेंस आहे, पब्लिक एडमिनिस्ट्रेशन आहे, कॉमर्स, बैंकिंग एंड फाइनेंस आहे। यही फैकल्टी ऑफ सोशल साइंस में इकोनॉमिक्स आहे, जेंडर स्टडीज आहे, इंटरनेशनल रिलेशंस आहे, पीस एंड कन्फ्लिक्ट स्टडीज आहे, इस्लामिक स्टडीज आहे, मीडिया एंड कम्युनिकेशन स्टडीज आहे, पॉलिटिकल साइंस आहे, पाकिस्तान स्टडी आहे, सोशोलॉजी आहे। फैकल्टी ऑफ फिजिकल साइंस में आर्कियोलॉजी आहे, कंप्यूटर साइंस आहे, इंफॉर्मेशन टेक्नोलॉजी आहे, जियोग्राफी आहे, मैथमेटिक्स आहे, फिजिक्स एंड इलेक्ट्रॉनिक्स आहे, स्टैटिस्टिक्स आहे। ये फैकल्टी ऑफ नेचुरल साइंसेस में बायोकेमिस्ट्री, बॉटनी, केमिस्ट्री, माइक्रोबायोलॉजी, फार्मेसी ऐं ज़ूलॉजी आहे। फैकल्टी ऑफ लॉ में शहीद जुल्फकार अली भुट्टो स्कूल ऑफ लॉ आहे। उन सां गॾु BS प्रोग्राम 3rd ईयर में जेके आहे उहो ऐं MBA प्रोग्राम आहे 1.5 ईयर ऐं 3.5 ईयर MBA प्रोग्राम आहे। फैकल्टी ऑफ आर्ट एंड लैंग्वेज में, फैकल्टी ऑफ मैनेजमेंट साइंस में, फैकल्टी ऑफ सोशल साइंस में, फैकल्टी ऑफ नेचुरल साइंस में, फैकल्टी ऑफ फिजिकल साइंस। उन खां पोइ जेके घोटकी ऐं शहजादकोट कैंपस आहे उन में BS ऐं BBA 4 ईयर प्रोग्राम आहे जंहिंमें बिजनेस एडमिनिस्ट्रेशन, कंप्यूटर साइंस ऐं इंग्लिश ऑफर कई वञे थी। हिन में बैचलर्स डिग्री प्रोग्राम में अप्लाई करण जे लाइ तव्हांजे लाइ इंटरमीडिएट रिक्वायर्ड हुजे ऐं जेका पार्ट 3 BS पार्ट 3 जे लाइ तव्हांखे 14 ईयर जी एजुकेशन हुजे। उन सां गॾोगॾु 2200 रुपए जो हिन जो चालान आहे ऐं अप्लाई करण जे लाइ तव्हां admission.salu.edu.pk ते वञी तव्हां ऑनलाइन अप्लाई कंदा। हिन जेके डेट्स आहिनि, एडमिशन्स स्टार्ट थी चुकियूं आहिनि 3 अक्टूबर खां ऐं जेका लास्ट डेट आहे उहा 6 नवंबर आहे। इन जी जेका प्री एंट्री टेस्ट थींदी उहा 26 नवंबर ते थींदी ऐं जेके क्लासिस स्टार्ट थींदा उहे मंडे 16 जनवरी खां स्टार्ट थी वेंदा। जीअं तव्हां URL सर्च कंदा admission.salu.edu.pk तव्हां एडमिशन पोर्टल ते अची वेंदा शाह अब्दुल लतीफ़ यूनिवर्सिटी जे ऐं तव्हां पोइ हिते न्यू यूज़र ते साइन अप कंदा। हीअ फॉर्म आहे, हीअ सॼो तव्हां फॉर्म फिल कंदा ऐं रजिस्टर ते क्लिक कंदा। जीअं तव्हां रजिस्टर ते क्लिक कंदा तव्हां खां पुछंदो आर यू श्योर यू वांट टू रजिस्टर विद दिस ईमेल। जेका तव्हां ईमेल ॾिनी आहे तव्हां उन सां रजिस्टर थियणु चाहियो था ऐं पोइ तव्हां यस ते क्लिक कंदा। यस ते जीअं ई क्लिक कयोसीं त असां वटि ईमेल ते वेरिफिकेशन कोड आयो हूंदो, उहो कोड असां हिते अची लिखंदासीं। ॾिसो मथां आयल आहे वेरिफिकेशन कोड SALU। इहो असां कोड कॉपी कयोसीं, हिते लिखियोसीं, सबमिट कयोसीं। रजिस्ट्रेशन सक्सेसफुल, काइंडली लॉग इन, थैंक यू। रजिस्ट्रेशन असांजी थी वई, हाणे असां लॉगिन करे फॉर्म फिल कंदासीं। हीअ असां पंहिंजो NIC बेफारम लिखी करे लॉगिन कंदासीं ऐं लॉगिन हीअ असांजो अकाउंट ओपन थी वियो ऐं हिन में जेको आहे इहे इंस्ट्रक्शन्स आहिनि इहे तव्हांखे रीड करे ऐं पोइ फॉर्म फिल करिणो आहे जीअं फॉर्म में का ग़लती न थिए। ही इंस्ट्रक्शन्स रीड करण खां पोइ तव्हां UG एडमिशन्स ते हिते क्लिक कंदा ऐं एडिट एप्लीकेशन कंदा ऐं हीअ फॉर्म आहे, हीअ फॉर्म सॼो फिल करे तव्हांखे चालान पे करे ऐं तव्हांखे सबमिट करिणो आहे प्रिंट फॉर्म में शाह अब्दुल लतीफ़ यूनिवर्सिटी में। इन सां गॾोगॾु तव्हांजा डॉक्यूमेंट्स लॻंदा ऐं 2 पासपोर्ट साइज़ फ़ोटो लॻा। हीअ जेके 6 स्टेप्स आहिनि इहे क्लियर करणा पवंदा तव्हांखे ऐं पोइ फॉर्म प्रिंट करिणो पवंदो। उमेद था कयूं तव्हांखे सम्झ में अची वियो हूंदो शाह अब्दुल लतीफ़ यूनिवर्सिटी में अप्लाई कीअं कजे। मज़ीद इंफॉर्मेटिव वीडियोज़ जे लाइ असांजे चैनल खे लाइक कयो, सब्सक्राइब कयो जीअं असांजी ईंदड़ हर नई वीडियो मां ताईं पहुची सघे। अल्लाह हाफ़िज़।